छ याडी तीन बाळ। ब्रह्मा, विष्णु, महेश, ये भगवान, ये आदिमाया शक्ती, ये तीन बाळ छ। खरं? हे ब्रह्मा, विष्णु, तो असे तराती तो सज्जनो, ई आदिमाया शक्ती, ई ब्रह्मांडेन तयार करेवाळ, ई उत्पत्ती करतानी, तो सारी जगेर आपणी विश्व घडाये आणि विश्व घडातानी तमार हमारी मूर्ती आपणेन एकमेकेन, ए देव पूजा करेन, एकमेकेर सेवा करेन, असो आपण दान पुण्य, दान धर्म करेन, आपण दुःख सुखेर वाते करेन, आपण मानव धर्मेर एक मूर्ती बनातानी, आपण जगेर माई आपण तयार करतानी, आपण भगवान मेलोच, एक अवसर माई आपण एक तयार करतानी, आपण सेवा घणो करतानी, सेवा करो करतानी, हमार सरपंच के लागो कि मनक्या जन्म पेटे गर्भेमा जना बाल बच्चा रच, जना के भगवान आराधना करच, हे भगवाना ईश्वरा, हे सारी जगेरो मालक, मन येर भार तू भार काढ। वाह। जना भार काढेर बादे, जना लगेच काही क्षणेर माई, काही मिनिटेर माई जना बेईमान वे जावच। केवा, केवा, केवा कच। पण वसत आपण दर्शक जर काही किदे, आपण कना कना केदाचा। कारण सारी ऊपर जगी करतानी, कारण भजन को, ए शिव ब्रह्मा विष्णु, अरे जना भजन कीर्तन, जना असे काही सार्वजनिक कार्यक्रम छ, अच्छा। काही सामाजिक कार्यक्रम रच, हा। जना आपल्याला, ये आपल्याला ते ठिकाणे पर आपण कमी आढळून आवच। हा। जना हमार महाराज को, ए, तू कत कत रेयची? जना नींद केलागो, म कोणती ठिकाणे रुचू। वा। ए नींद, आजी कत रेयची? म केलागो कीर्तने रुचू। वा। ए नींद, तू कत रेसनी? म ऑर्केस्ट्रा रुनी केलागो। म तमाशा रुनी। म तमाशा रुनी। हो। नाटके रुनी। हा, हा। अशी जागतो म कनाई जावाची केलागो। हा। जना कबीरदास महाराज केलागो एक ठिकाणी पर। हा। ऐको, राम नाम तो कडवा लागे, मीठा लागे दाम। हा। अरे राम नाम कडवा लागे, मीठा लागे दाम। दुवी नामे दोनों गए, माया मिली न राम। राम। न माया न मिली। आपण कतराई करा, आपण मरमर करा, आपण काही वेवाळो छेनी, हा। आपण काही कळेवाळो छेनी। हा। करण भजन को, काही को, ए ब्रह्मा विष्णु, अरे वा। मनक्यारो जीवन छ आणि मनक्यार जीवनेर माई आपलो काही खरो छे चा, आपलो काही खरो न रेताय बी, हा। आपण भगवानेर चिंतन करीचाय, आपण भगवानेर नामे माई लीन रहीचाय, आपण भगवंतेर नामेर माई आपण मग्न रहीचाय आणि भगवाने सवाय आपलो काही खरो छे चा। वा। आणि आपण खारीचा फिरेचा आणि आपलो से व्यर्थ गमारेचा। हा। करतानी खरं भजन को, काय को, हा। एक भजन वर भावार्थ नंतर उठू। हा। सांभळ लोको जाती म गोको, भक्ती सावच पाको राम। ए सांभळ लोको जाती म गोको, भक्ती सावच पाको राम। भजन को महाराज। सांभळ लोको, सांभळ लोको, छाती म गोको, भक्तीन चावच पको। तमार भक्ती। हमार सरपंचेर मनेर माई पकोर। पकोर। करतानी पंढरपुरेन जावच। जावच। ओर मनेर माई पकोर। तातेरा लारे का बालाजीन के चाल केला, हमार जावो कोनी हो। जाणो कोनी हो। ओर मनेर माई पकोच, करतानी कार्य घडरो। वा, करतानी घडरो। ओर मने पको न रे तो घडतो कोनी। यात्रा बोलो कुठा करते। आज यूट्यूब बी कोनी आतो। कोनी का? हा। पण सांभळ लोको, छाती म गोको। भक्तीन चावच पको। पण भक्ती पको भाव थोरो। हा। पण तन मने कंटी सेवा घडत। वा, येनच के। भावाच्या भुकेला हरी करतो भक्ताची चाकरी. हो, करतो भक्ताची चाकरी. खरं? हा। भक्ती चाकरी सारू, हा। भगवान भक्ती विजय माई करन तेर माई, आपल्याला सारी भगवान वो भक्ती चाकरी करोच। हा। जना क्रम क्रम दासे सारू भगवान पंढरी छोडताने होतायो। ले आयो। वो सारू, वो खटिकेर घरा, वो कबीरेर घरा, कमाल। हा। कमालेर वो तो भगवान, हा। वो जीवतो कीदो। हा। वो तो भगवान तेर आशा तेर जेन पुरायो। हा। करण भजन को। भक्तीचा हमार सरपंच, हा मुंडे पडता ये नारदेर जागा, हम तो खोटो बोलानी, कारण हमार सरपंच ऊ घरेने मनी भांडवस। वा। मनी आबा आबा भांडतो नको। भांडे हमार नाम चीज छेनी। हा। आणि तेरा मग काय काय माझे पेटेवर लोक सेवा ते केलू तो। वा। हानो पटच, हानो असे विचार। आणि खरोच हा विचार असेच। हा नी। आणि ते भक्तीर माई पकोच करतानी आणि अति विचार हमार नगरीर माई करतानी शेषाबाई किशन राठोड। हा। हा, शेषाबाई, सॉरी, हा, शेषाबाई गोविंद राठोड, येंदूर सामुती सुद्धा हमार बसने ना पारितोषिक आयच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण मंगल भाव जावचा, दया क्षमा शांती, तिथे देवाची वस्ती। जसं भगवान तेरं नाम छ, जसं भगवान तेरं नाम लच, वो भगवान जरूर छ। अब भगवान म्हणजे काही वो देवाळो छेनी, आपले देवा फक्त समान हमार तरीकच मनक्या छ, आणि वो आपले मा भगवान छ। करण भजन को, ऐसा हमारा लोक। कायच? वा, वा। दया, क्षमा, शांतीच। थांबो यार, यार, थांबो, थांबो, अब तमारो एकच भजन चला असते। थांबो, लास्ट भजन छातीम गोगो। सत्य बोलावे, सत्य चालावे। वा, वा। कारण की सत्याची सत्य बोलणं, सत्य चालणं। वा, वा। चालता हरी बोला, उठता हरी बोला, बसता हरी बोला, खाता हरी बोला। हरी बोला, हरी। बोल। म्हणजे हरी बोललो होतं। हा। वरे सारू सत्य बोलो, सत्य चालो। हा। आणि सत्य माहित आपण सेन गाडी धकाला, गाडी धकाला। आता आप सत्य चालला बोले, जे मनक्यान गर्व रेगो, हा। गर्व तशा कसं होतं? कोणी काय? ए, गर्व घमेंडी तिरागे वेगे। लाज पुरावा संत गे। पुराण देखो, बाबा देखो। सेवा देता असे आई ढोला मालोनी आई ढोला मालोनी उठाले आई ढोला मालोनी। हो, हो, हो। आजो भगवंतेरो नाम। हो। एकच बोल। बोल, बोल। महाराजांनी बोले ते। करतानी भगवंतेरो नाम, ज्या कुळी जन्म घ्यावे त्या कुळाचा उद्धार व्हावे. पण असो जन्म लेतानी मनक्यार जीव निर्णय करायचा आपण. पण कार्य असो कना घडायचं? कना घडायचं? मनो मुद्दे बोले महाराज. हा बरं. ही कार्य खरं म्हणजे सर्वसामान्य की आयरे गैरे कार्य घडेनी. घडेनी. मारो मत सुबे ना असो. हा. आणि मग क्लिअर कट बोलू तू। कोनी काई? हा। तो मनक्यान खुशी जर देवेन जायरी वे, वा। किंवा खुशी जर मनक्यार आंग नाम लेन की वो मनक्यार काई कठीण कतरी कीर्ती, हा। ओरो नाम आंग जावच। वा। पण ओरो नाम कना आंग जावच? हा। एके मुद्द्याच। ए पुण्य विय तो मुखेम नाम। ए पुण्य विय तो, ए मुखेम नाम, उजळा मळी रे मारो नाम। आयो रे भरा, धर्मेवास रे, आयो रे भरा। ढोलकी है। हा ना, हा ना। धर्मेवास, पुण्य विय तो मुखेम नाम। आना, आना, जसं ढोलकी दे बे। लारा अडकलो तू। एक डाव केद कडव। हा? एक डाव कडव केद तू। पुण्य विय तो मुखेम नाम। आयो रे बडा धर्मेवास। जेर पुण्य वच, केर मतलब असोच म्हणा, की जेर पुण्य छ, ओर मुखेम नाम छ, बसता हरी, ओर नेहमी नाम मुखेर माई छ। आणि ऊच मनक्या, असो एकदा जन्म आवच, ऊच मनक्या, ईश्वरसिंग बापू सरीको, रामराव बापू सरीको, असे दान करे सरी, हमार सरपंच सरी आप के बाबा मुंडे काहीतरी बोलत कर, आणि कोनी, सदस्य बाहेर मुंडा केरेचा, की असे मनक्या आपण चावच, आणि लागच, कोनी काई? आणि ऊ धर्मेरो पूर्ण वास, हमार सरपंच एक काहीतरी भजन सुद्धा केलं, वरी पूर्ण वास कच, काय कच? वास। वास, वास फेरत कच। हा। काहीतरी शब्द सुन। हा, तो वस असे वास करेवाळ मनक्या लागत। कारण भजन को, काय को? ए पुण्य विय असो, जना खरो जन्म लिदो, जना भीमा नायकेर पेट, तो सेवालाल बापू जन्मेन आयो। जना पुतळा याडी, परशुरामेर पेट रामराव बापू जन्मेन आयो। हा। कोनी काई? पण असे मनक्या जन्मेन आये, असो उद्धार किदे। ओर बादे मा फुलसिंगेर पेट नायक साहेब आयो। असो उद्धार करके जगेर माई नाम वेगो, हा, जगेर माई नाम वेगो। करण भजन को, हे तारे पेट जन्म लिदो अवतार। 80 जन्म छ, मनक्यारो जन्म, तार केर पेट आवच, जना कथाने आपण, जर मनक्या आवच नशीबेन, ओर बी याडी बाप पुण्यवान लागच, ओर बाल बच्चा बी पुण्यवान लागच, काई पुण्यवान लागच। हा। करन भजन को, काई को, ए तार अंतःकरण निर्मळ। मारो गुरुवर्य लखुसिंगजी महाराज, सरपंच इंदूर सामती आपल्याला पारितोषिक आहे, तर धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करताना मन एक असो केरी सज्जनो की असे मनक्या कचनी आवड चिवाच्या, आवड चिवट फुटे, हा, आवड चिवाच्या पोटी जन्म आले चोटी। चोटी। पण असो नाही होणं जगेर माई, कारण आपण बाल बच्चा छा, आपण नाती पोत छा, आपण केरी तरी बाल बच्चा छाच महाराज। हा। पण हानू कळून बा, अरे तार छोरी तो लढाई मार लागी, तार छोरी तो चोरच झाली लागी, असे आपली बदनामी लोळ आली महाराज। हा। बरोबरच काय? पण जेरे सारू पर प्रेम संस्कार आचे रखाडो, प्रेम रेदो आणि असो देवे कन जातानी, गुरु कन जातानी, ते आपले पेक्षा श्रेष्ठ विचारे कन जातानी, आपला ओर तमार हमार एक विचार करला आणि एक विचार ते आपण रेजा। करन भजन को, पुण्य किया तो हो, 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 हो। अरे पुण्यच करताना अतरा जन्मना। हा, बोले। येतच जगत आम्हाला तांडेर माई कमीत कमी कती लोकसंख्या तो? भक्कम लोक। जवळपास 5000 आसपास। ओंदुर किस्मतेम नाम छे, भजन छे, काही छे। छे नी? वोन तुकड्यादास महाराज को। पण पुण्य छ ओर मुखेम नाम छ। वोन तुकड्यादास महाराज को। कुत्रे, बकरे, डुकरे बोत मिळती। वा। याला मी काय करू? करन भजन कच, पुण्य वियेतो राम, आज भगवान, आज धर्मेवास, असो भगवानेर जयंती, हा। ठिकाणी पर जन्माष्टमी आपण भगवान तेर मनाये आणि जेर हमार तमार जेर भाग्येर माई आपण प्रसाद मळो, हा। आपण दर्शन मळो, अतराच नाही ठिकाणी पर सेवा भाया जगदंबा कृष्ण भगवानेर येथे मार मस्तक मेलतानी मार शब्द म रजा लूचू। बोल सेवालाल।